छोटे मोटे देवरा दुलरुआ सुतसी आधी आधी रोटिया में खाड़ा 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 कदो करे ले बेला ना अरे बात एकरा पर निमन गीत गावल जाओ आटा और आग पियावा के प्रदेश गइला के बाद मेहरारू कहते चलो सहने चल रे भैया तैयारी में रही हो देवर के शिकायत नहीं करे का बलमुआ तो तहर भइलन ना देवरे का में आई कहत दिया का हो कि कवना करा के पहिला बहरवा ये कवना करा के पहिला बहरवा कवना करा के पहिला बहरवा ये हमारे शुभम शर्मा जी जे आज के हिना बचपन से फर्स्ट बार लारी गांव में आई रहनी हां वो घरी सैसन सती माई के कृपा भइल के एको दिन चन नहीं मन करी तो गायब ना आराम करो सही और लारी के सती माई के कृपा के बाद पूरा हमार मगध के धरती के प्रेम दुलार मिलल। आज कमेटी के भाई लोग से आग्रह करो कि शुभम जी के जरूर धन्यवाद देवे के बाद सिमुआरा गांव भी हमारा अपन भाई लोग बा भाई लोग को भी धन्यवाद कि मंगता जवानी अभिया छोटा का देवारा मंगता जवानी अभिया छोटा का देवारा पहले तो कहलू के बेइज्जत करत रहो जय हो गवाना करा के तू पहिला बहरा मार के कूल्हे का बैठा देबो तैयारी में रहो तैयारी में मशीने तब मांगता जवानी अभिया छोटा का देबो बताओ का करते हैं अब भौजी अच्छा रो सब सोचत हो खब नो के भाई गोलू राजा मरते गावे खातिर पैसो लेता हां एने ओने सटियो जाता हां जी ये करे तब मजा है दूसरे के पैसा से छुइयो लेता रो सब सोचत हो खब नो कि मौलो पे लेता पगड़ियो बंधा जाता हां मंचो पर रुपया लेता हां गवहू खातिर पैसा लेता हां हनी के छुइयो देता चर ए भाई भाई करे तब मजा है ऐसन बात नहीं ना गीत में भाव जरूरी बा सही भाव ना दिए तो गीत मर जाला यही से हम दोनों में तनी सटल चाहिए कहत है कि सुनी का कोइले बा कि रहे घूरी आइल घर में रहत
भाई हमारे निखिल जी एनजी फिल्म निखिल जी के माध्यम से पुरस्कार मिलल। अब निखिल जी पर उम्मीद हम कहले बानी कि हमारे के धनिक बना सकता है। तो रोज पूरा में कहियो हम धनिक नहीं धनिक ना बने तो सवेर तक 20,000 धनिक उस समझ गेले हम का कहते हैं कि रहे घुरी आइल घर में अरे रहता रे एगो और काम करो तनी आ कोई दे तलाल हम गलनी सुनी पखाउज में चले के कि रतिया में सुती रे जाता आई के बजारा ये पिया रतिया में सुती रे जाता आई के बजारा मंटू भैया समाज सेवी तो है वाह। बाकी आज हम खुशी भइनी है बड़ी मुखिया जी भी है बाकी हमारे बीकू के जीजा जी हैं। अच्छा ठीक बा केहू तो करके मजाक करे वाला मिलल बा तो बड़ी खुशिया एगो तो शरीर के पातर वाला हां बड़ी खुशिया होला कि हमार दुलरुआ भाई हो जैसे हमार मंटू भैया बा कि रतिया में सुती रे जाता आई के बजरवा ए पिया रतिया में सुती रे जाता आई के बजरवा ए पिया मंगता एक लाइन कि जखमी जितेंद्र कहियो तैयारी में ना रहलू हमारा बेजी वाह वाह कि जखमी जितेंद्र कहियो अरे ना सितार हाथी झटका मारो तरू का स्थिति बा ए आंख रही तो फूट जाइत कि ना देखो पकी में मारो होइया कि जखमी जितेंद्र कहियो देखिए धकिया के पैसा मत निकालो अरे नासी तोहर थाती अच्छा तुझे करे के प्यार कइले होई हां वो कहां से इतना मजा लेत हो जतना हम लेता उ सब दोनों अक्सान हर होई ओ तब दो चार लाठी पिटाइयो जाथे कि जखमी जितेंद्र कहियो अरे नासी तोहर थाती काहे की आ गोलुआ देवरा भई बड़े मुतप्पा बड़े मुतप्पा कि रहे घुरी आइल हरदा अरे घर के भीतर का करता आज अपना जीवन में धर्मेंद्र भैया पहला बार एगो चीज हम देखनी हजार तरह का कि नौजवान तो खुश बढ़ले बड़े बाकी कमावा करता तो बुढ़वानो अजबे हंसता है बुढ़वो जवान भइल बड़े है हो चैत नु चैत चैत
कि रहे घुरी आइल हरदम अरे घर के भीतर तो मंगता जवानी अभिया छोटा का देवारा मजा आइल हम भैया अब एगो